तो याद नहीं करे। मोर बहिनी मन हल याद कर ले करो भाई, खुद तोला समय नहीं मिला मोर बहिनी मन बर। जाबे तब ना, बुलाथे तो जाओ नहीं। तोर बहिनी बुला ले। जय जोहार अउ जय सतनाम संगवारी हो, मैं प्रीति लहरे और ये मोर बेटी भाव्या लहरे। स्वागत है आप मन के हमर यूट्यूब चैनल में। तो संगवारी हो, हो गे हे शाम और आज सुबह टाइम नहीं मिलिस हे, तो मैं हा व्लॉग ला शाम के बनात हूँ। और बहुत गर्मी है, तो हमन आज छत ऊपर जाबो। तो चलो संगवारी हो, आप मन ला भी दिखाबो, व्लॉग में बने रहो, छत ऊपर के नज़ारा कैसे हे। चल जी। नहीं आबे तब हो जात हन हमन ह। चप्पल पहन लेथन ना बेटू। आना जी, दरवाजा ल खोलबे। तो बने रहो संगवारी हो व्लॉग में, खूब मस्ती करबो। बहुत दिन बाद जात हन, बहुत दिन कहा जाए तो महीना भी हो गे। जब भाव्या छोटे रहिस हे तो लेगे रहे मैं हा, ओकर बाद कुछ कारण से मना कर दे रहिस हे, मैं तो नहीं गे रहे हमन हा छत में, भाव्या ला लेके नहीं गे रहे। तो देख सकत हो संगवारी हो, छत ऊपर के नज़ारा बहुत अच्छा है। बहुत दिन बाद आ हन छत ऊपर। ये दे लइका मन मस्ती करत हे वहाँ की, वीडियो बनात हे अउ मन ह। और हमन व्लॉग बनात हन। ले ना जी, भाव्या ल पकड़। तू पकड़ अभी। खेती में होती जा। बहुत अच्छा है यहाँ के नज़ारा। और भाव्या भी इधर उधर को देख रही है। धमधा के एक बात मोला अच्छा लगथे संगवारी हो, इहाँ ना सबके घर बहुत अच्छा है, मोला बहुत पसंद आथे। एक बार अउ मैं बोले रहे हूँ अपन व्लॉग में। और मस्त बनत हे वहाँ पास, वो देखो ओती बर भाव्या ल पकड़े हैं तो बनत नहीं है। वो मॉल बनत हे बोलत रहिस हे, वो वाले मॉल बनत हे ना जी? वो वाले, हाँ। बनत हे। कौन सा मॉल बनत हे? बना, आंटी हम बतात रहिस हे। क्या मॉल बनत हे? हाँ। सही तो बतात रहिस हे, एक दिन पूछा ना का बनत हे वो। भाव्या ला डांटत हे संगवारी हो, मोर बेटू ला। स्टैंड टूट के वीडियो बनाए बर आ रहिस हे। ठीक करे बेटी, गुड, गुड बेटी। अच्छा काम करे हस। मैं एकर ऑफिस ला दिखात हूँ संगवारी हो, आज ही दिखाबो। हम दिखाना देखे तो ना काम से देखे। नहीं, समझ में नहीं आए वाला, सही में बता, नहीं बोला, कौन वाला टंकी है रे? वो दू ठो टंकी दिखत ना, ते हरे। दिखा दीजिए, नहीं दिखा, रुक, दिखा दूँ संगवारी मन ला। ओ, दे तीन दिखत हे। ओती नहीं, ओती दिखा। वो दे है दो ठो टंकी। जो बहुत ऊंचा टंकी दिखत हे, दो ठो मोर आँखी च में नहीं दिखत हे, मैं खुदे तोला दिखाऊँ संगवारी मन ला, थोड़ा पास में जाके दिखाऊँ। और देखो संगवारी हो, मोर मुड़ी के सोजी में दिखत हे ओ दो ठो टंकी, वो हरे एखर ऑफिस। बहुत दूर है, मतलब बस स्टैंड से नज़दीक पड़थे। और ये पास है, ये ज़्यादा दूर है नहीं बस स्टैंड, हाँ। दो कदम जाबे, ओकर बाद पाँच कदम जाबे, तहन आगे। अउ कुछ गाना हो जाए जी, बहुत दिन बाद छत ऊपर में आहा। मोर लिए कुछ गाना, कुछ शायरी, कुछ चुटकुला। कोई चुटकुला नहीं। तो लाभ भी नहीं कराए। कुछ नहीं। अनपढ़ गंवार। हाँ, हम पढ़े लिखे हैं। एक हफ्ता हो गे पानी नहीं गिरत हे संगवारी हो, तो देख सकत हो सब झन अपन अपन छत ऊपर में टहलत हेवय गर्मी से बचे बर। और सबसे अच्छा काकर घर हे, कमेंट करहू संगवारी हो, जतना दिखत हे ओमे। रान देन हवा में कत्ता गर्मी हवे और पूरा गर्मी शांत हो जाई, जगह रही। जब देख तब मारथे मोला संगवारी हो। सारे नहीं तो तुम मार। काला? सारी ले, सारी नहीं है। तो सारी मन तो तोला यादो नहीं करे जी। नहीं करे। करे करो वो, वीडियो देखत हो तो। तोर बहिनी मन तो याद नहीं करे। मोर बहिनी मन हर याद कर ले करो भाई, खुद तोला समय नहीं मिला मोर बहिनी मन बर। जाबे तब ना, बुलाथे तो जाओ नहीं। तोर बहिनी बना लेना। अति तति बात मत कर। ये स्कीम दिया जाता है। ओ नो है, ओ बदल गया अब। बताया जाता है, बट दिया नहीं जाता है ना। गलत बात है, ऐसना ऐसना नहीं बोलना चाहिए, दिमाग में ख्याल नहीं लाना चाहिए, गंदा बात है, गंदा चीज है। सारी, गंदा बात है, तोर बहिनी हो। जब तोर बहिनी बहिनी, तो मोर बहिनी भी बहिनी। काबर तोर बहिनी? ज्यादा में झगड़ा हो जाए संगवारी हो, के ठीक है। ये देखो छतरी सर मन के, हमन नो है। सर मन के नो TDS के। काली वीडियो कॉल का? हाँ। हाँ, तो जेकर है तेखर नाम लेबो ना भाई, जेकर, जेमन छतरी लगा है ओकर नाम। का हो गए, लेकिन आए ना उखर। फोन तो कैसे कर दिया? वीडियो कॉल, वीडियो कॉल कर छतरी है। सर के छतरी नहीं लिखा है मोर। तो सर मन ले है। ले हो वो तो उकर हो गए। हमर घर तो टीवी नहीं है, हमन हा टीवी नहीं लाहन बिलासपुर ले, इहाँ हन तो कुछ नहीं लाहन ना जी। बस तोला बस लाहे। बटकी लोटा भी लाहे जी। हाँ। तोला लाहे चुप है, उसने चुप है। इहाँ जन्म ली, इहाँ चाहिए बेचारी है। ना बेटी, धम धम। मोर घरे कहा थे। उहाँ जाबे ना संगवारी हो बिलासपुर में तो रोथे, छानी ला देख देख के। अपना घर मेरे को पसंद ही नहीं है, बोलती है ये तो भाई लड़की। एकर बड़े बढ़त ला ना हमन छत के बनवा लेबो, है ना जी? सपना में। हाँ, सपना बात तो सही है। काव्या, आ जा बेटा, आ जा, आ जा बेटू। चल ले बेटू, आ जा, आ जा, आ जा, आ जा, हाँ, आ जा, आ जा। अरे, मोर बेटू चले बर सीख गे, वाले भाभी अभी तक। बैठे नहीं सीखे, चले नहीं सीख गया। हाँ बेटू, हाँ, हाँ, हाँ। हाँ, हाँ बेटू, हाँ, वेरी गुड, वेरी गुड। थोड़ा, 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 आराम से, आराम से चुकू। अब मेरी भाव्या बेटू गाना सुनाएगी। संगवारी मन ला गाना सुना दे बेटा। हाँ, सुना। देख दो बेटा, पापा मजाक उड़ाते रे। तो मस्त करत रहे होबे, हैं? करत रहेंगे। ना जी? हाँ। हाँ, कहा थे। हाँ, गाना चालू हो गया, गाना चालू हो गया। हाँ। अरे बेटू, पापा कैसे कैसे कॉल ना। गाना सुना हाँ, दी। गाना सुना दी मोर बेटू आज। अब घूम डरेन संगवारी हो, अच्छा लगिस हे आज छत ऊपर आए हन तो कैसे लगिस जी? एक नंबर। हाँ, गर्मी शांत हो गई ना। तोर। तो नहीं हुई है। हाँ, तो दिन भर फील्ड में घूमत रहिथे ना। हाँ। ओती सोती मंडरात रहिथे, एक से एक लड़की देखत रहिथे। हाँ, तो एक से एक डौकी लोग देखत रहिथे, हम का करेंगे? वही तो काम है। रिकवरी करथन वो, पैसा देथे बिचारी मन ह, गलत नहीं कहा तुमन। हाँ, तो चलो चलथन संगवारी हो घर। दरवाजा बंद कर दे। तो संगवारी हो, कैसे लगिस हे आप मन ला छत ऊपर के माहौल हा? अच्छा लगिस होही, कमेंट कर दू, अच्छा लगिस होही ता। और मया दुलार बनाए रखू संगवारी हो। टाटा बाय बाय, अपन अपन ख्याल रखू। मिलथन अब नेक्स्ट व्लॉग वीडियो में। और का टॉपिक में वीडियो बनाबो, कमेंट करके बता दू संगवारी हो, अगर जानना होही तो कुछ हमारे बारे में। वैसे आप मन तो सब जानथच।